लक्ष्मण के शक्तिवान लगल बा। बबुआ सुनील जी, लक्ष्मण की शक्तिवान लागल बा। भगवान अपना गोदी में लेके आरुआ तरे कहत रहे कि गोदिया में भाई के लेके हर अवतार राम जी केहू नाही लौकी सहारा जी हो केहू नाही लौके सहारा जी गोदिया में भाई खेल के रे राम जी केहू नाही लौकी सहारा गोदिया में भाई खेल के केहू नाही लौकी सहारा राम जी रूप केहू नाही लौकी सहारा। कैसन घात कैलस रे पापिया मरलस कैसन बाराजी कैसन घात कैलस रे पापिया मरलस कैसन बाराजी पूछी है सुमित्रा का हम बतैबा पूछी है सुमित्रा का हम बतैबा का हम देबा जवाब जी गोदिया में भाई के लेके रोबतार राम जी नाही लौके सहारा जी। बबुआ जी सुनील जी भगवान राम के केहू नहीं खेलत बिलाप करते ही रोत रहे कि का जाके अयोध्या में हम कहे केकरा से खबर कैसे मुंह देखाए। केहू नाही लौके सहारा जी। और क्या कहले चंद्रमा मन बात चाकित चारू ओर भइले अंधियारा जी। कहले
कहले चंद्रमा मन भइल चकित चारू ओर लौके यारा जी रंजीत राही भरले दिला पावा रंजीत राही करले बिला पावा यही विधि होई से तारा जी गोदी में भाई के लेके रोवतार राम जी चारू ओर लौके आंधी यारा जी गोदी में भाई के लेके रोवतार राम जी रोवतार राम जी रोवतार राम जी ये गुनाही लौके